एक गैस की बरती रहा करदी सासू बहू। अर तो सासू बोली, "बेबे, अपना सामकिया बना ले, करे बरती।" हैं, तो सामकिया बना ले, तो सासू बोली, "बेबे, मैं तो थोड़ी सी बाहर घूम आऊँ, तो इतना खा लिए, मेरा आला थाली में धर दी।" अच्छा, बहू ने बेचारी ने भूख लाग रही थी, वा दोनों थालियां का खागी, दोनों थालियां का खागी। तो सासू आई, बोली, आई, बोली, "बेटी, मेरी तर तो कोनी बचा।" बोली, "मम्मी, बिल्ली खागी तेरा आला।" हैं, तो बिल्ली सुने थी, अर भाई तू तो मेरे जूठी सर ला दी। बिल्ली ने के करया, उसकी खाट के तले एक तो जूती ल्या के धर दी, एक रुमाल, तो बहू का, जो मतलब जूठी सर ला दी नी, उसने उसके बिल्ली के, पहला कैसे भी बोल्या करदी बिल्ली बाली भी, पहला की बात सही है। तो फिर उसने धर दी, तो उसका घर आला बोल्या, "भाई, रुमाल भी रखा रखा या ये कहाँ से आए, किसके है ये, किसकी जूती है, किसका रुमाल है?" बोली, "भी मन्ने तो नहीं बेरा।" बोला, "झूठ बोल रहा।" बोली, "झूठ कोनी बोलदी।" बोला, "झूठ बोल रहा, कोई तो आया इसे।" तो फिर बोला, "तो मारी जाओगी, बता फिर।" बोले, "तन्ने फिर किस ते मिलना है?" बोली, "मन्ने मेरी ननद ते मिलना है।" बोला, "ठीक से, तेरी ननद ने ले आऊँगा।" और ननद ने ले आऊँगा। बोला, "बेबे, तेरी भाभी तो जमा मरण वाली हो रही है, और तू चाल।" बोली, "ले चालूंगी भाई।" टेम तो कोन था, पहला पैदल कहाँ आया करदे, मैं के पैदल आया करदे, पीपल का तले बैठ गई। कछुआ अर कछुई थे, वो न्यू बोले, "एक कहानी कहूँ?" बोला, "कह दे।" बोला, "कान्नी सुनी कहूँ, के आंखें देखी कहूँ, किस तड़ाले की कहूँ?" बोली, "तड़ाले की कह दे।" बोला, "बेकसूर सै, मारी जाओगी, कसूर कोनी उसका, और वा मारी जाओगी।" बोले, "अच्छा।" तो उसका थोड़ी समझ में आई बेचारा का। और दूसरा फिर बोली, बोला, "एक कहानी कहूँ?" बोला, "कह दे।" बोला, "आंखें देखी कहूँ या कान्नी सुनी कहूँ या निचाले की कहूँ?" बोला, "निचाले की कह दे।" बोला, "बेकसूर सै, मारी जाओगी।" बोले, "अच्छा।" फिर उसका समझ में आ गई कि उसका कसूर कोनी, वो तो हूँ मारी जाओगी। बोला, दो थालियां में बोला उसने भोजन सिलाया, और बोला, एक दोनों थालियां का खाएगी, इतनी भूख लग रही थी। और उसने बोला बिल्ली का सर ला दी, बिल्ली ने जूती और बोला रुमाल उसकी खाट के धोरे धर दिया। और बोले, "अब न्यू मारी जाए।" फिर उस आदमी ने समझ ली। फिर वो घर आया, वा बात बेचारी ननद के गला लाग के रोण लगी। बोली, "मैं तो आज मारी जाऊंगी।" बोली, "की बात होगी?" बोली, "न्यू न्यू।" बोला, "तो फिर आज बता, के बात थी?" बोला, "तो आज भी झूठ बोला।" बोला, "मेरा खोट कोनी।" बोला, "फिर तू बता भी बात के थी?" बोली, "हाँ, न्यू न्यू मन्ने दो थालियां में सिराया था और मन्ने खा लिया।" और बोली, "मन्ने बिल्ली का सिर ला लिया।" हैं? और बोले, "ये जूती रुमाल का मन्ने बेरा नहीं कौन ले आया।" बोले, "ये बिल्ली ले आई।" बोले, "मतलब कि गैस के बरत करो तो झूठ नहीं।"